जी संसार जी हमनी के बजाए वाला बाजा ऑर्गेनाइजर बा रउआ लोग सुने वाला ऐसा था माई के का कहत बाटे और कैसे बुलावत बाटे माई के माई राव रहिया निहारता नैनवा पथनता हिया जिया दीदी दर्शनवा माई के कैसे बुलावता आवे की पड़ी मैया आवे की पड़ी रउआ आवे की पड़ी देखिए इस जगह में नहीं थे जाता कि प्रांगण में घी को दिया जाता तो जब मैया जाने वाली फेंकनो दुनिया में आ जाए अरे आवे की पड़ी मैया आवे की पड़ी रउआ आवे की पड़ी हमर भैया लोग इतना सुंदर बजावत हैं एक बार और ताली बजाओ तब हम गाना सुनता कि जब अंगना में धूप दिया जरी भवानी मैया आवे की पड़ी मैया आवे की पड़ी रउआ आवे की पड़ी आवे की पड़ी मैया आवे की पड़ी रउआ आवे की पड़ी
लिहलु नमाई लागता बलकवा के गइलु भुलाई जब